सर, मोर लइका ह डेढ़हत्था हो गे लागथे मोला। कैसे? वो कुछु भी चीज ला धरथे त अपन डेढ़ी हाथ ले धरथे, अउ जौनी हाथ के अपन उपयोगे नहीं करे। के साल के? 1 साल के हे। 1 साल में नहीं पता चले लइका डेढ़हत्था हे के जौनी हाथ वाला हे, है ना? कौन से हाथ ला ज्यादा इस्तेमाल करथे, कौन से ओखर प्रेफरेंस हरे, वो कब पता चलथे? 2 साल में। वो एकदम कंफर्म होथे 3 साल, 4 साल में। ओखर पहले नहीं आंक सको कि डेढ़हत्था हरे के जौनी हत्था हरे। डेढ़हत्था मतलब उल्टा हाथ में ज्यादा इस्तेमाल करथे। मैं कैसे पहचानहूँ अपन? मान लो ओखर सामने खिलौना रखे हो, तो डेढ़ीच हाथ में धरत हवे। मान लो रस्ता में से बॉल वॉल रखा है, ओला फेंके ल बोलत हो, तो डेढ़ीच हाथ में उठा के फेंकत हवे, तब समझो। कुछ चीज ल दे, जैसे मेटाए बर रबड़ दे दे हो, तो रबड़ में से डेढ़ीच हाथ में मेटात हवे, तो डेढ़हत्था समझ आथे। पेंसिल या पेन पकड़ा दे गोदा गादी करे बर, तो वो डेढ़ीच हाथ में पकड़ के से गोदा गादी करत हे। तो ये सबसे समझ आथे कि ओहर डेढ़हत्था हरे, डेढ़ी हाथ मतलब उल्टा हाथ ला, बाएं हाथ ला ज्यादा इस्तेमाल करथे। अब ये ह कंफर्म कब होथे? 2 साल में, हैं, ओखर पहले नहीं पता चले। अब वो मान लो अगर तोर लइका लगत हे तोला 1 साल के हावे, 8 महीना के हावे, 2 साल के नहीं होए, और डेढ़ीच हाथ ला ज्यादा इस्तेमाल करथे, सीधा हाथ ला अइसनेच रखे रथे, ज्यादा इस्तेमाल नहीं करे, या एके पोजीशन में रहिथे, तो हो सकत हे सीधा हाथ में कोई कमजोरी के परेशानी होही। हो सकत हे लइका के आधा शरीर ह सीधा साइड मतलब राइट साइड मतलब दायां साइड ह, हो सकत हे कमजोर होही, ओला हमन हेमीपरेसिस कथन। अइसन चीज ह कोनो बीमारी से भी हो सकत हे, जन्मजात बीमारी से, या फिर हो सकत हे डिलीवरी दौरान मान लो कुछ अटके रिहिस होही लइका ह, तो ओखर कारण कोई इंजरी होए होही, पाल्सी कथन जेला हमन, अइसन कुछ होए होही, कुछ पैरालिसिस हो गई होही जन्मजात, या फिर एक ठन बीमारी आथे सेरेब्रल पाल्सी, लइका मन ह जन्म के समय देर से रोए रथे तो हो जाथे। तो वैसनो में घलो ऐसे हो जाथे, एक साइड ह ज्यादा अकड़े रथे तो वो साइड ह ज्यादा काम नहीं करे, वो टाइट होवत रथे। तो एखर समझ आथे कि राइट साइड में कोई ना कोई प्रॉब्लम है, तभे वो लेफ्ट साइड ला ज्यादा इस्तेमाल करत हवे। तो अगर लइका 2 साल के पहले तुमन लगत है, खासकर 1 साल से पहले, कि डेढ़ीच हाथ ज्यादा इस्तेमाल करत है, सीधा हाथ ला इस्तेमाल नहीं करत है, या फिर सीधा हाथ ला ज्यादा इस्तेमाल करत है और उल्टा हाथ ला, बाएं हाथ ला ज्यादा इस्तेमाल नहीं करत है, तो जे हाथ ला ज्यादा इस्तेमाल नहीं करत है, ओखर कमजोरी या कोई पैरालिसिस हो सकत है। तो ऐसा चीज में डॉक्टर ला जरूर दिखाना है। समझ गए ना आप मन? धन्यवाद।